मन के भरम में मत रह पगले, मन के भरम में मत रह पगले, ही मन के अभिमान बा। अभियो से पहचान प्रभु के समय बड़ा बलवान बा। अभियो से पहचान प्रभु के समय बड़ा बलवान बा। मन के भरम में मत रह पगले, मन के भरम में मत रह पगले, मन के अभिमान बा। अभियो से पहचान प्रभु के समय बड़ा बलवान बा। अभियो से पहचान प्रभु के समय बड़ा बलवान बा। दो कौड़े के को बतनाया डरवावेला बोल के। टकराए ऐसन तन के चलेला बुसट के बाटम खोल के। जरा कुछ कुवत नहीं खे, औकात नहीं खे, लेकिन बड़े बड़े सम्मानित आदमी के सामने भी ऐसा सन के बात करे जैसे लगला कि यह बड़ा बा है छोटा बड़ा। लेवल घट गइल बा, समाप्त हो गइल बा, पहचान समाप्त हो गइल बा। तो कौड़े के को बतनाया डरवावेला बोल के। पकड़ाए ऐसन तन के चलेला बुसट के बाटम खोल के। धरती के मालिक नहीं खा, तू धरती के मालिक नहीं खा, मालिक एक भगवान बा। अभियो से पहचान प्रभु के समय बड़ा बलवान बा। अभियो से पहचान प्रभु के समय बड़ा बलवान बा। राजा हरिश्चंद्र जब बिकले डोम के हाथ कासे में। संसद में मारल गईले इंदिरा गांधी 84 में। देखें लोग अपना ओहदा के, अपना पोस्ट के, पैसा के लोग हमन कराला। राजा हरिश्चंद्र चक्रवर्ती सम्राट, उनका पास दो को ओहदा रहे, सत्य बोले के और राजा के। लेकिन जब समय खराब हो गई, पूरा परिवार कहाँ से भी बिका गई। और जौन इंदिरा गांधी भारत नहीं विदेश के चलावे के क्षमता रखत रहे, ओकरा जब समय खराब हो गई तो वही जे पिटा गए, अपने उनका पुलिस जवान मार दिला। के कर देन बा समय के। राजा हरिश्चंद्र जब बिकले डोम के हाथ कासे में। राजा संसद में मारल गईले इंदिरा गांधी 84 में। निगल गईल सबके धरती, निगल गईल सबके धरती, क्या पंडित जजमान बा। अभियो
से पहचान प्रभु के समय बड़ा बलवान बा। अभियो से पहचान प्रभु के समय बड़ा बलवान बा। आज के बच्चा कल के पापा परसों ना अंदाजा बा। सबके नस ढेला हो जाला चाहे कोई महाराजा बा। आज के बच्चा कल के पापा परसों ना अंदाजा बा। सबके नस ढेला हो जाला चाहे कोई महाराजा बा। देख युमा शंकर अभियो से, देख युमा शंकर अभियो से यही सही प्रमाण बा। अभियो से पहचान प्रभु के समय बड़ा बलवान बा। अभियो से पहचान प्रभु के समय बड़ा बलवान बा। अभियो से पहचान प्रभु के समय बड़ा बलवान बा। मन के भर में मत रह पगले, मन के भर में मत रह पगले, मन के अभिमान बा। अभियो से पहचान प्रभु के समय बड़ा बलवान बा। अभियो से पहचान प्रभु के समय बड़ा बलवान बा। अभियो से पहचान प्रभु के समय